लोह्ड़ी दियां मुबारखां ते होई गेइयां, अज्ज मकर संक्रांति दियां बी तुसें गी मतियां मतियां मुबारखां। और अज्ज मकर संक्रांति दे मौके पर ना मते सारे कुलें दी ना अज्ज वार्षिक मेलां बी हैन, बरादरियें दियां, कुल देवते दी जगह पर जंदे न, मत्था टेकदे न। और खास करियै जेह्ड़ी मकर संक्रांति पर जिंदी वार्षिक मेल आंदी ऐ, उत्थै ज्यादा लोक पुजदे न। जि'यां खजूरिया बरादरी ऐ, उंदी बाबा अम्बो जेह्ड़े उंदे कुल देवता न, उंदे देवस्थान दे उप्पर अज्ज वार्षिक मेल जेह्ड़ी बाह्वै लग्गी दी ऐ ते मती सारी संख्या च लोक उत्थै पुज्जे दे न, लंगर बगैरा लग्गे दे न और लोक अपने कुल देवते दे अग्गें जाइयै शीश झुका दे न, अपनियां मनोकामना जेह्ड़ियां पूरियां होई दियां, उंदा चढ़ावा चढ़ा दे ते केई सुक्खना मन्ना दे। क्योंकि एह् जेह्ड़े साढ़े कुलें दे देव न, जि'यां दाता रणपत देव होई गे, बाबा अम्बो होई गे, इंदी जगहें पर जेह्ड़े बरादरियें दे लोक जंदे ना, ओह् कुसै ना कुसै तरीके कन्नै जि'यां लगदा उ'नेंगी कि अस कुतै स्वर्ग धाम पर आई गे आं, क्योंकि कुलें दे देव जेह्ड़े ओह् पैह्ले स्थान पर आंदे न। ते अज्ज बाबा अम्बो जेह्ड़े खजूरिया बरादरी दे कुल देवता न, उंदे देवस्थान पर मती सारी संख्या च लोक पुज्जे दे न। ते वीडियो तुस जेह्ड़े दिक्खा दे ओ, एह् उत्थूं दे न। ते साथियो, तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज, ते अ'ऊं आं पवन शर्मा। तुंदी सरकार, तुंदे मुद्दे, इक नमें एपिसोड च तुंदा मता मता स्वागत। हून चलने आं अग्गें। अग्गें चलना केह् ऐ? पिछले 3 दिन दा ध्यार बी ऐ हे, अज्ज मकर संक्रांत ऐ, लोह्ड़ी ही, ते लाइट दे कट्ट 6-6 ते 8-8 घैंटे न, खास करियै ग्राएं पिंडें च ज्यादा, शैह्रें च बी हैन 2-2, 3-3 घैंटे। ते सानू मुद्दे आए दे न मुकेश शर्मा पलां आह्ला दा, एह् खौड़ पलां आह्ला दे न, ग्रां कचरेआल। ओह् आखा दे इत्थै लाइट गै 4-4, 5-5, 6-6 घैंटे बंद र'वा दी ऐ ते साढ़ी कैह्दी लोह्ड़ी ऐ, ना मकर संक्रांति ऐ। सवेरे उट्ठो तां लाइट बंद, शाम जिसलै पौंदी तां लाइट बंद। बच्चें आस्तै बी परेशानी, आपूं बी परेशानी। इन्नी कड़ाके दी ठंड पवा दी, उद्धरा लाइट बंद ते लोक परेशान। शाम लाल होर न आरएसपुरे तों, ओह् आखा दे नमें शैह्र बी इ'यै हाल ऐ, लगातार बिजली दे कट्ट जेह्ड़े लग्गा दे 6-6, 8-8 घैंटे दे, परेशान होए दे जनता। खास करियै किसानें, अद्धे कोला ज्यादा किसानें दे पंप सैट दे कनैक्शन कट्टी ओड़े दे न। ते जेह्ड़े कुतै बी हैन जिंदे कोल कनैक्शन, ते उत्थै लाइट गै निं ऐ, ते कनका गी पानी कि'यां लाना? कनकां पीलियां होआ दियां। ओह्दे बाद च भूषण शर्मा होर न एह् बिश्नाह् तों, ओह् आखा दे इत्थै बी बुरा हाल ऐ, छड़ी लाइट कटोआ दी ऐ, कम्म चलाना मुश्कल होई गेदा। शेर सिंह होर लिखा दे न कि मीटर खंभे पर ते टंगे दे न, बिल बी औंदे न, पर कट्ट कैह्ली ला दे ओ जे स्मार्ट मीटर लाने न? जे तुसें स्मार्ट मीटर गै लाई ओड़े ते एह्दे पर कट्ट कैह्ली लग्गा दे न? और एह्दे कन्नै गै जेह्ड़े मैसेज आए दे न उं'दे बिच डिपार्टमेंट आह्ली बक्खी दा जेह्ड़ी सफाई लोकें जेह्ड़ा पुज्जे ते उ'नें केह् आखेआ कि सर्दी दा मौसम ऐ, उत्पादन घट्ट होआ दा। ओह् खाल्ली ग्राएं आस्तै गै उत्पादन ऐ? शैह्रा च बड़ी बड्डी कोठियें 24 our light ऐ। इ'नें बी थोह्ड़ा जेहा दस्सो कि ठंड केह् ऐ। इत्थै ते हीटर 24 आवर चला दे न। कुतै मदानी इलाके च जाओ, बार्डर आह्ली बक्खी, उत्थै दिक्खो किन्नी धुंध पवा दी ते किन्नी कड़ाके दी सर्दी ऐ, उत्थै उत्पादन लभदा ऐ। ते जिसलै शैह्र आह्ली बक्खी दिक्खना होऐ ते फिर निं, क्योंकि इत्थै बड्डे लोक रौंह्दे न, मंत्री रौंह्दे न, सीएम साहब रौंह्दे न। इत्थै निं ऐ, उत्थै ऐ उत्पादन घट्ट होआ दा, जित्थै ग्राएं च लोक ठंडा च ठरा दे न। ते इस बक्खी बिजली डिपार्टमेंट थोह्ड़ा ध्यान देऐ, लोक मते सारा परेशान होए दे न। हून चलने अग्गें, दर्शन लाल होर ने, इ'नें इक मुद्दा भेज, मुद्दा केह्, इ'नें इक अपील भेजी दी ऐ कि 15 जनवरी गी, यानी कि कल, दंगल ऐ इक बड़ा बड्डा घसानू पंचायत घरातल च, जेह्ड़ा अखनूर तों रियासी रोड ऐ, उत्थै जाइयै तसील मैरा मांदरा पौंदी ऐ। आखा दे हर साल अस मकर संक्रांति पर उत्थै दंगल कराने आं लोह्ड़ी दे दूए दिन, ते तुस उत्थै कल जेह्ड़ा रक्खे दा दंगल 15 तरीक, तुस कल ही सारे लोक जेह्ड़े उत्थै आई सकदे न ते दंगल दा मजा लैओ। एह् उत्थूं तक उ'नें सूचना आई दी। ओह्दे बाद च हून जीएमसी डोडा लेई चलने आं तुसें। महाराज मलिक इ'यां थोह्ड़ी करलांदा जेह्ड़ा डोडे दा एमएलए। एह् वीडियो साढ़े कोल इक आए दा, ओह् मरीज गी सीटी स्कैन करान लेना ऐ स्ट्रैचर पर। स्ट्रैचर कुत्थै चलदा? प्लेन जगह, पौड़ियें पर स्ट्रैचर कि'यां चलना? एह्दे कोला बेहतर ऐ उसी चुक्कियै गै लेई जाओ बेचारे गी। एह् जीएमसी डोडा दी हालत ऐ। मरीजें आस्तै इन्नी ज्यादा परेशानी ऐ। और डोडा दे बिच कम से कम बी कोई 50 बारी पंगे होए न, लोकें दे बी ते एमएलए दे बी। हर बारी महाराज मलिक दा वीडियो वायरल होंदा हा डोडा जीएमसी तों, ते ओह् स्हेई करलांदा हा। ओह् आखदा इत्थै सिस्टम गै स्हेई निं ऐ, कुछ लोकें ऐसा कब्जा करी लेदा हस्पताला दे उप्पर, ओह् कुसै दी सुनदे गै निं ऐ। और ओह् स्हेई करला दा हा। एह् वीडियो दिक्खियै लगदा कि ओह् बिल्कुल स्हेई हा। ओह् भाई, जेह्दा सीटी स्कैन मरीजा दा तुसें कराना ऐ, ते तुं'दे कोल रस्ता गै निं ऐ, ते तुसें सीटी स्कैन उत्थै कैह्ली रक्खे दा, जि'नें गी फिर स्ट्रैचर दे उप्पर पौड़ियें परा लोकें गी थल्लै ढालियै लेआना? तो सीटी स्कैन गी शिफ्ट करो जित्थै वार्ड ऐ उप्पर, उत्थै गै लोक कराई लैन, थल्लै कैह्ली औन पौड़ियां ढलियै? ते जां फिर जे तुसें बनाना गै थल्लै, ते फिर इक ऐसा पाथ बनाओ कि स्ट्रैचर अराम कन्नै आई जा। पौड़ियें परा स्ट्रैचर जेह्ड़ा आवा दा, पैह्ली बारी दिक्खा दे आं, केह्ड़े हस्पताल च कम्म ऐ। इ'यां ते मता कुछ ऐ होर बाकी हस्पतालें च। ओह्दे कन्नै बाह्र अगर ब्लड बैंक ऐ ते पिच्छें गौ बी बज्झी दी होंदी ऐ, ओह् बक्खरे न। उं'दा बी कुतै वीडियो दसगे तुसेंगी। पर एह् जीएमसी डोडा दी हालत ऐ। एह् वीडियो तुसें दिक्खेआ होना कि किन्नी बुरे तरीके कन्नै लोक जेह्ड़े न उत्थूं दा पेशेंट गी लेई आवा दे न। ते साढ़ा आखने दा मुद्दा इ'यै हा कि डीसी साहब आपूं संज्ञान लेई लैन, डिस्ट्रिक्ट they head न, क्योंकि जीएमसी आह्लें ते कुछ बोलना निं। ओह् पिछली बारी जिसलै मेहराज मलिक ने दो बारी बोलेआ हा ते उल्टा पर्चा लग्गी गेआ। ते डीसी साहब आपूं गै संज्ञान लैन, थोह्ड़ा जेहा दिक्खन कि केह् मसला बने दा उत्थै। ओह्दे बाद च हून अग्गें साढ़े कोल इक वीडियो बिश्नाह तों, बिश्नाह च गुरु रविदास सभा ऐ सिकंदरपुर, उत्थै किचन शैड पूरा त्यार होया, 10 लक्ख रपेऽ दी लागत कन्नै त्यार होया। बिश्नाह दे विधायक ते काफी जेह्ड़े उत्थूं दे होर लोक हे, उ'नें पुज्जियै ते ओह्दा इनागुरेशन कीती। एह् वीडियो तुस दिक्खी सकदे ओ। एह् बी बड़े जरूरी न, जेह्ड़ियां ग्राएं पिंडें च विधान सभा दे बिच सभा होंदियां अलग-अलग बरादरी दियां, उत्थै बी एमएलए अपने फंड चा कम्म करवांदे न, क्योंकि मते सारे लोक जेह्ड़े उत्थै आंदे न। और दूए नंबर बरादरी दी जिसलै गल्ल होए, देवस्थान जेह्ड़े सारें दे सांझे होंदे न। एह् 10 लक्ख रपेऽ दा किचन शैड जेह्ड़ा उत्थै त्यार होया। ओह्दे बाद च इक मुद्दा साढ़े कोल होर आए दा, एह् शीतल शर्मा न, एह् रौह्ने आह्ले न खौड़ दे। ओह् आखा दे, "महाराज, शामी दे टैम पर जिसलै बस जंदी ना जम्मू दा, पलां आह्ली, खौड़ दे बाद च नमस्ते, अग्गें निं जाना, ते सुआरियां सारियां खज्जल।" गड्डी लाई ओड़दे उत्थै, क्योंकि खौड़ तू पलां आह्ला जेह्ड़ा रोड ऐ, ओह् मुद्दा मते बारी चुकोया कि इन्नी बुरी हालत उस रोड दी ऐ, है ते ज्यौड़ियें कोला लेइयै पलां आह्ला तक्कर हालत खस्ता ऐ। पर चलो, थोह्ड़ा जेहा स्ट्रैच खौड़ आह्ला बिच ठीक ऐ, लेकिन खौड़ दे अग्गें भलेआं गै हालत ऐ। ओह् आखदे कि इस बक्खी थोह्ड़ा ध्यान दित्ता जा ते गड्डियां बी जान, क्योंकि रस्ता साफ होएगा ते गड्डियां बी उत्थै पुज्जी जानगियां। तो साथियो, एह् साढ़े अज्ज दे प्रोग्राम दे जेह्ड़े साढ़े कोल मुद्दे हे, जेह्ड़े फोटो वीडियो तुसेंगी दस्से न। प्रोग्राम गी तुसें पूरा दिक्खेआ, लाइक करेओ, शेयर करेओ ते कमेंट बी जरूर करेओ। ते कल फ्ही मिलगे इक नमें एपिसोड च।